अध्यापकों पाई बड़ खुशी खबर। हठात बढ़िला दरमा सबुठारु बड़ अपडेट। दीर्घ दिनर अपेक्षा शेष। अध्यापक मानक मुहरे हस आनीदेला सरकार को नुआ निष्पत्ति। शिक्षक मानक पाई आसिला बड़ खुशी खबर। ओडिशा रे हठात बढ़िला दरमा आपण सुनिले आश्चर्य हेबे। एबे शिक्षकों दरमा सीधा 1 लाख। दीर्घ दिनर अपेक्षार अंत घटिछि। अध्यापक मानक मुहरे हस आनीदेला सरकार को नुआ निष्पत्ति। राज्य सरकार एपरी एक निष्पत्ति नेइछन्ति। ओडिशा सरकार को स्वास्थ्य और परिवार कल्याण विभाग द्वारा राज्यर सरकारी आयुर्वेदिक और होमियोपैथिक मेडिकल कॉलेज गुड़िकरे कार्यरत चुक्ति भित्तिक लेक्चरर, रीडर एवं प्रोफेसर मानक दरमा पुनः निर्धारण और वृद्धि करा जायछि। सरकार को निष्पत्ति अनुसार चुक्ति भित्तिक लेक्चर मानक दरमा प्रति मास 70,000 टंका निर्धारण करा जायछि। सेहीपरि रीडर और प्रोफेसर मानक दरमारे मध्य वृद्धि करा जायछि। रीडर मानक दरमा 40,000 टंकारु वृद्धि होई 80,000 टंका करा जायथिबा बेले प्रोफेसर मानक दरमा 50,000 टंकारु वृद्धि करा जाय 1 लाख टंका करा जायछि। एही प्रस्ताव को अर्थ विभाग रो सम्मति मध्य मिलि सारिछि। तेबे मान्यवर मुख्यमंत्री श्री मोहन चरण माझी को धन्यवाद जणाइबा सह मान्यवर स्वास्थ्य मंत्री डॉक्टर मुकेश महालिंग सरकार को एही पदक्षेप द्वारा राज्यर आयुष शिक्षा आहुरी सुदृढ़ हेबो एवं अध्यापक मानकु उत्साहित एहा करिबा बोली आशा व्यक्त करिसेंती। ब्यूरो रिपोर्ट ओटीवी डिजिटल।